हमन सामने आहन और हमर बस एक ही चीज है कि अब जो होगा, हर चीज पेपर में होगा, लिखित होगा, तब तो हम आगे पिक्चर को लगाबो ना, ऐसे कंटिन्यू नी लगा, उतार देबो दादा। जे दिन हमला टाकीज मिलही, लगाबो त छत्तीसगढ़ के जम्मो थिएटर में लगाबो, नी मिलही त निपोर नी लगा। हमारे पीछे जो फिल्म आए हुए है, ओला आज जो 50 थिएटर मिल सकथे, तो हमन ला भी मिलना चाहिए ना, जबकि हमन तो पहली आए ओकर से। अब हमन ला तो 10 ठो, 15 ठो ही मिलत हवय। महेश भाई, मैं एक ठन बात कथों, हम छत्तीसगढ़िया मन अगर पिक्चर बना हन, महेश भाई पिक्चर बनाए हैं, वो अतका बड़ सपना रख सकथे कि बड़े जान अस्पताल खोलबो, वो भी छत्तीसगढ़िया मन बर। त महेश भाई चाही अउ डोली लेके टीम चाही ना, त गांव-गांव में थिएटर घलो खोल सकथे। बराबर। सीधी सी बात। कैसे भाई हो? हाँ। अगर अस्पताल के सपना ला पूरा करे बर हमला कुछ भी करना पड़ही, जैसे महेश भाई के सपना है कि मैं ये पिक्चर के जतका कमाई होही, तेला अस्पताल में लगाहूँ, लेकिन कमाई होही कैसे? अभी जतका थिएटर में लगे हे, लोगन हो हल्ला करत हे कि डोली लेके आजा सुपरहिट होगे, डोली लेके आजा सुपरहिट होगे, डोली लेके आजा सुपरहिट होगे, लेकिन हमला टाकीज नहीं मिले, त कमाबोन कैसे? हमला त अभी क्लिनिक खोले के पैसा नहीं मिले हे, जेन पैसा मिलत हवे, तेला त हमन किराया देवत हन पिक्चर टाकीज के, त कैसे अस्पताल देबोन, कैसे अस्पताल खोलबोन बता? हमन ला क्लिनिक नहीं खोलना भैया, बड़े जन अस्पताल खोलना है। अब अस्पताल खोले बर करोड़ों रुपया लगथे। अब ये करोड़ों रुपया आही कहाँ से? जब हमला टाकीज मिलही, जनता जनार्दन आके देखही, हाउसफुल करही, आशीर्वाद दिही, तब तो हम अपन सपना ला पूरा कर सकबो। नहीं का कही, ये दे बोलिस गा, अब डोली लेके आजा मन हा, अउ कहाँ ओदे बनाइस गा, ओकर पिक्चर तो सुपरहिट होगे। त ऐसे हमला नहीं कहना है, अपन ऊपर कोई ब्लेम नहीं लेना है। हम बस यही कहत हन, हमला टाकीज मिलही अउ भरपूर टाकीज मिलही, ते दिन हमन पिक्चर ला एकदम सुपर डुपर हिट करके चलाबोन अउ जनता जनार्दन हमला आशीर्वाद दिही, वो तय करही कि हमन ला कैसे करना है जनता जनार्दन। चलो, इस बात का समर्थन है। तमाम हमन ओनर मोहित साहू जी से, उर्वशी साहू जी से, सारा प्यार देथे ये फिल्म ला। कमेंट के माध्यम से अपन प्यार देवत हो, अपन ये वीडियो ला अगर देखत हो तो कमेंट के माध्यम से अपन प्यार दो, और आपके जो नज़दीकी सिनेमा घर में जो मूवी लगे, जाके दबा के देखो। तब तक ले बने रहो सीजी के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छा, जय छत्तीसगढ़। जनता मन के कमेंट आथे कि एक हफ्ता होगे डोली लेके आजा पिक्चर ला लगे, त हॉस्पिटल के काम ह कहाँ तक पहुँचे? जमीन वमीन लेवा गे हे कि नहीं लेवा हे अभी? भाई, वो में बिल्डिंग खड़े होगे हे। बिल्डिंग खड़े होगे? बिल्डिंग खड़े होगे। डॉक्टर जे जे मन हे, अपॉइंटमेंट लेके आ सकथे, अउ जतका झन हवे ते मन हा, जो सिविल सर्जन होही ते मन हा तुरंत आ सकथे, महेश भाई से मिल सकथे। काबर हमर अतका कन कमाई होगे डोली लेके आजा में, हमन तो महेश भाई तो एक ठन कहत रहिस हे, अब तो दू तीन ठन शायद हॉस्पिटल खुल जाही, अतका हमन कमा डाले हन। ये बात ला मैं बार बार बतात हूँ कि डोली लेके आजा ला अभी टॉकीज नहीं मिल पात हे। जतका टॉकीज मिले हे, ओमे जो पैसा के निकलत हे हमर लागत हा, ओमे हमन किराया ल पटात हन ददा हो टॉकीज के। हमन ला जब पूरी तरह से 80 टॉकीज, 90 टॉकीज मिलही, भरपूर कमाबो, तब तो अपन हॉस्पिटल बनाए के सपना ला साकार करबो। तो आप सब सपोर्ट करो। हमर कन टॉकीज नहीं है, हमर कन थिएटर नहीं है, अभी जतका म लगे है ततका म ज्यादा से ज्यादा पब्लिक मन आहू, आशीर्वाद देहू, यही हम आप मन से अपेक्षा करथन। ठीक है, धन्यवाद।